बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी के आप मन के नजदीकी सिनेमा घर म। छत्तीसगढ़ी पिक्चर के बता ना रे। तो जानथे तो जानथे। सबो बता, छत्तीसगढ़ी पिक्चर हे, तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ। 19 तारीख के लगत हवय हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के उपासना वैष्णव। हमर पिक्चर आवत हे छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में, तहीं बनबे मोर दुल्हनिया। त पिक्चर के नाम ह तो ऐसे हवय, जेला आप मन समझ सकथो कि कैसे हे करके, लेकिन पिक्चर ह ऐसे नहीं कि तहीं बनबे मोर दुल्हनिया मतलब सिर्फ एक रोमांटिक फिल्म हे। ये फिल्म ह पारिवारिक भी हे, रोमांटिक भी हे, एक्शन भी हे, गाना मन भी बहुत बढ़िया बढ़िया हे और बढ़िया बढ़िया पारंपरिक गाना हे। तो संगवारी हो, आप मन जब ये पिक्चर ला देखे जाहू तो आप मन ला बहुत मजा आने वाला हे। तेकर सेती एक बार जरूर देखो ये पिक्चर ला। तो ये फिल्म में आप मन के कौन से किरदार हे? जैसे कि तो आप मन ला तो माँ के किरदार मिलथे, हाँ, ये फिल्म में भी? एमे भी माँ के रोल करे हूँ मैं, हीरो हीरोइन दोनों के माँ हूँ। अब वो कैसे दोनों के माँ हों, एला तो आप मन पिक्चर में देखो तो ही समझ आही आप मन। ये फिल्म में और का कुछ खास दिखने वाला जनता मन ला? जनता मन ला खास में तो का, हीरोइन हे खास अनिकृति चौहान, खास हे दिलेश साहू जी, और खास हमर छत्तीसगढ़ के बड़े से बड़े दिग्गज से दिग्गज कलाकार पुष्पेंद्र सिंह ठाकुर जी, संगीता निषाद जी, विक्रम जी, बोचकू किथन जेन ला हमन तेन जी, शर्मा जी, अनिल शर्मा जी और मैं, मतलब अच्छा दिग्गज दिग्गज कलाकार मन ला आप मन पिक्चर में देखे बर मिलही। तहीं बनबे मोर दुल्हनिया के टाइटल सॉन्ग पे मैं भी डांस करके रील बना के डाले हूँ। सर, फिल्म में जनता ला अउ का कुछ नया देखे मिलही? पहली बात ताकि उमन फिल्म ला देखे बर सिनेमा घर में आथे। देखो, अभी तक के मैं ये चीज जरूर बोलूँ कि हर सिनेमा में लव स्टोरी होथे, रोमांस होथे, इमोशन होथे, मगर एक्शन ए बार कुछ हाई लेवल के। और दूसरा कि ए फिल्म मा ना जो टेक्निकली स्ट्रॉन्ग, आप खुद जाके देखो ना कि आप ला ये लगही कि छत्तीसगढ़ के सिनेमा हे कि बाहर के सिनेमा हे। जी। और अतका टाइट स्क्रीन प्ले हे फिल्म के कि आप एक बार भी कुर्सी से उठ नहीं सको। और जब भी कोई भी हीरो आही या कोई भी कैरेक्टर आही ना, आप ला ये लगही कि वाकई जैसे बाहुबली में एक एक चीज एंट्री होथे ना, अरे ये भी आथे, ये भी आथे, सबकी एंट्री इतनी शानदार हे, अतका बिल्डअप मिले हे, बहुत बड़े बड़े इक्विपमेंट्स एमा यूज हुए हे। तो आप मन ला बहुत शानदार एक फिल्म देखे बर मिलही और लगही कि हाँ, ये छत्तीसगढ़ के नहीं, हमर छत्तीसगढ़ के नाम बहुत ज़्यादा ऊंचा हो गया ये फिल्म से। जी सर, और ये फिल्म कहाँ कहाँ शूटिंग हुई? ये फिल्म की शूटिंग तो तकरीबन सब रायपुर में ही हुए हे और थोड़ा बहुत जो गाना वाना शूट हुए हे वो रायपुर के, मतलब छत्तीसगढ़ के अंदर ही शूट हुए हे, कहीं बाहर नहीं गए हैं हम। शूटिंग के दौरान आप मन ला कौन कौन से चुनौती का सामना करे पड़िस? चुनौती तो कुछ ऐसा ज़्यादा नहीं रहिस हे, बस ये रहिस हे कि जब क्लाइमेक्स चलत रहिस हे, बहुत लंबा क्लाइमेक्स रहिस हे, तकरीबन हफ्ता भर के क्लाइमेक्स रहिस हे, तो ओमा जो ज़्यादा हैरेसमेंट, अपन बांध बांध के ज़्यादा भाई जो केबल वायर के जो रहिथे, तो हार्नेस पहन के जो मतलब तकलीफ होथे, ओकर बाद ऐसा होथे कि दिन भर फाइट करो, सुबह से लेकर लगो, बार बार केबल से खिंचाओ, बार बार इसने क्रेन से खिंचाओ, ओकर बाद शाम ला अतका बॉडी पेन हो जात रहिस हे ना भाई कि दिलेश और मैं ना शाम ला ना जाके पेन किलर ले लेथन भाई, ले पेन किलर खा तभी नींद आही, नहीं तो सुबह काम नहीं होही। तो पेन किलर खा खा के चले हन हमन और फाइट करे हन। दिन रात एक कर दे, दिन रात एक करे हन हमन। सर, ये फिल्म में मतलब जो शूटिंग के दौरान आप मन के कुछ ऐसे खास पल, जेन पल में बहुत आप मन एंजॉयमेंट करे हो? हाँ, मैं वही चीज़ बोलत हूँ कि दिलेश के साथ मोला काम करे में बहुत मज़ा आथे। दिलेश मोर भाई हे हमेशा, और जब भी मैं ओकर साथ काम करत हूँ, जैसे राधे श्याम में भी करे रहे हूँ, और लगातार अभी हम फिल्म करत हन, अभी दिलेश और मैं और साथ में बहुत सारी फिल्म करत हन, तो जब भी ओकर साथ काम करत हूँ ना, तो हमेशा एक यादगार पल हो जाथे। और ये फिल्म में सबसे यादगार पल ये भी है कि जो ये यूनिट रहिस हे ना, यूनिट एकदम फैमिली की तरह रहिस हे। हम सबो झन का करथन कि फिल्म जैसे ही थक भी जाथन ना, तो शाम के मस्ती कर लेथन, तो ये पूरा एनर्जी वापस मिल जात रहिस हे। तो पूरी फिल्म ही यादगार है मोर बर। हाँ, जनता मन ला का अपील करना चाहते? बस मैं अपील यही करना चाहता हूँ कि 19 जनवरी के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में भाई तहीं बनबे मोर दुल्हनिया फिल्म लगत हे, तो आप मन मया, दुलार, प्यार, आशीर्वाद सब दुहू। और काबर के ए पूरी फिल्म के पीछे हमर मन के तो मेहनत दिख जाथे, मगर हमर मन के पाछू डार जो रहथन ना भाई, जो लाइट मैन होथे, कैमरा मैन होथे या मेकअप मैन होथे या स्पॉट दादा होथे, बहुत सारा झन होथे, जैसे आप भाई झन भी हन, तो सबो झन के मेहनत लगे हे एकर पाछू, कतका झन के पेट लगे हे एकर पाछू। मतलब कम से कम एक फिल्म के पाछे मतलब 100 झन के, 70 झन के, मतलब ऐसा होथे कि 100-150 के यूनिट हो जाथे, सबो झन के पेट चलथे। अगर आप मन फिल्म ला प्यार नहीं दुहू, मया दुलार नहीं दुहू, तो सबो झन के घर ला का हो जाही कि भाई दिक्कत हो जाही चलाए में, सब कुछ चलाए में। तो सबो झन के दुआ आप ला मिलही कि आप सबला अन्न पानी दाना सब कुछ आप देथो, और आपके बस यही मया प्यार दुलार सबो झन ला चाहिए, भाई ला चाहिए, मोला चाहिए। और सबो जतका मोर यूनिट के पाछू डार के जतका जन हन भाई, सबो जन जो प्रोड्यूसर मन जो पैसा लगा लगा के हमर ऊपर जो विश्वास करथन, आप ला विश्वास करथन कि आप आहू और फिल्म ला देखू, अपन छत्तीसगढ़ ला आसमान जतका सिनेमा बड़ा वही आसमान तक छुआहू और छत्तीसगढ़ के जग जग में नाम हुई, जैसे बॉलीवुड के नाम है, साउथ के नाम है, भोजपुरी के नाम है, तो वैसे ही छत्तीसगढ़ के छॉलीवुड के भी नाम हुई। तो ये सबो जन चाहत हैं। तो संगवारी, 19 जनवरी के आहा, तहीं बनबे मोर दुल्हनिया। टाकीज में देखे ला झन भुलाहा। जय जोहार।